और भाई लोग काल बा हम आपके भाई मोनू सिंह। अरे भाई तो खेसारी भी तो एकदम मार्केट से गायबे हो गए ना, लाइव आवत तरन इंस्टाग्राम पे ना, उनकर एगो पोस्ट आवता। एगो गाना आइल बा, शायद पहले के गाना वो रिकॉर्ड रहे, पहले के शूटिंग भइल रहे तो गाना रिलीज भइल बा। बाकी ओकरा अलावा कुछ भी नहीं आवत, ना ही इंटरव्यू आवता। ठीक बा, चुनाव में हार गई नहीं रहा, लेकिन हार जीत तो लागो रहेला। और सुने में आइला कि शायद दिनेश लाल यादव पे, पवन सिंह पे रोरा केस करतनी, वो यदु मुल्ला सब के ऊपर। तो ये सब ना करे के चाहिए। चुनाव के टाइम पे जोन भइल तौन भइल, मान ली कि वो चार बात बोल ले, तू चार बात बोल ला, तो हो गई नु बात के कटाक्ष हो कैलन तू हो कैला। अब एमे तू आके केस करबई करब तो और ज़्यादा नुकसान हो आवे वाला दिन में। तो यही सब ना करे के जरूरी बा। बाकी अपन काम पर ज़्यादा ध्यान देवे के बा और क्षेत्र में जाके अपन क्षेत्र के विकास करे के बा, ताकि अगला बार जब आप चुनाव लड़ने आइए तो आपको वोट मांगने की ज़रूरत ना पड़े, वोट आपको ऐसे ही मिल जाए। क्या भाई लोग? तो अपन कमेंट में राय ज़रूर दिया लोग। जय भोजपुरी।